नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. विद्यार्थ्याला हितदृष्टीन तरी शाळा इमारत दुरुस्ती करा, ग्रामस्थांची मागणी. कारवार. जीवनात शिक्षण हे अमूल्य असा. आज शैक्षणिक क्षेत्रात बरीच प्रगती झाला. सरकारान शैक्षणिक क्षेत्र मजबूत जावसाठी आवश्यक जाग्यार कोट्यावधी रुपयाची खास तरतूद केला. पण काही जाग्यार या शिक्षणा खातीर ना धड शाळा ना धड शिक्षक. इमारत उरल्यार बी व्यवस्था ना जावन मोडकर जावन कोसळिल्ल्या मार्गार आसात. देव दिता पुजार दिना या गेदाप्रमाणे अशीच एक घटना कारवारच्या माजाळी ग्रामात घडला. कारवार तालुक्याचे माजाळीचे युनियन हायस्कूल हे एक नावस्तिक शैक्षणिक क्षेत्रात नाव मिळविले नामनेची शिक्षण संस्था. या हायस्कुलाचे माजी विद्यार्थी बऱ्या हुद्द्यार काम करतात. सध्या या शाळेची एक बाजूची वणद मुसळधार पावसान दुरुस्ती करून जाऊन नळी फुटून वणद भिजून हळूहळू कोसळणी पडली. जाल्यार सुदैवान कोणाक काय जाल ना, कारण सध्या या खोलेत वर्ग बंदच आशिल्ले. याच खोलेच्या काही अंतराचेर दुसरी खोलेत साधारण 150 विद्यार्थी शिक्षण घेतात. या विद्यार्थ्याले जीवन सुद्धा संकटात असा. ती खोली सुद्धा केन्नाय कोसळच्या मार्गार असा म्हण या घटनेची खबर मेळताच स्थानिक शाळेच्या मुख्याध्यापकी कडेन चौकशीसाठी गेले तर संबंधित मुख्याध्यापकीन उडवाउडवीची उत्तर देऊन शाळेच्या व्यवस्थापकाडेन म्हणल्यार मॅनेजमेंटाकडे सांगला तुम्ही तेमचे कडेन उलया म्हणटरीत. मॅनेजमेंटाच्या काही सदस्याकडेन संपर्क केल्यार तेमचे कडच्यान जाय तशें समाधानकारक उत्तर मेळना असो ग्रामस्थान आरोप केलो. सध्या मॅनेजमेंट खंय आसा आणि या शाळेची किती व्यवस्था पळयतात काय कळना. सध्या 4 फुटिले नळे घायल्यार सुद्धा ही वणद कोसळू पावूं नाशिल्ली असो ग्रामस्थालो आरोप आसा. म्हण या युनियन हायस्कुलात शिकच्या 150 विद्यार्थ्याले जीवन आता सध्या खूप मोठ्या संकटात आसा. प्रशासनान ना तर शिक्षण खात्याच्या संबंधित अधिकाऱ्यान या शाळेच्या इमारतीचे परीक्षण करून या शाळेत शिकच्या विद्यार्थ्याले सुरक्षतेच्या दृष्टीन योग्य क्रम घेऊन जीवन मरणाच्या मध्ये असुरक्षित आशिल्ली शाळा इमारत दुरुस्ती करून विद्यार्थ्याले आणि पालकांनी भय पयस करची अशी मागणी स्थानिकांन केला. मॅनेजमेंटान केलना तरी शिक्षण खाते प्रशासन हेजेर किती क्रम घेता हेजी वाट पालक आणि सार्वजनिक पळयतर आसात. हांव श्याम नारायण नायक म्हाजाळचो आनी हे तुमकां दिसता हे म्हाजाळचे एक प्रख्यात युनियन हायस्कूल. आज तुमी पळयतले हेजी ही एक सायडीची पुरा उणत कोसळून घेवन हेजेर सत्यानाश जाल्लो आसा, पुरा कॉलेप्स जाल्लो आसा. तरी बरें ह्या शाळेंत ही शाळा म्हाका दिसता 2-3 वर्सां पासून बंद आसा. हिंगा विद्यार्थी ना, हिंगा शिकयनात. तरी पण आज इतली राजीवान गोष्ट ह्याच शाळेच्या त्या बाजून एक 150-200 पोर शिकतात आणि ती शाळा बी ह्याच कंडिशनार आसा. तरी पण त्या शाळेत 150-200 भुरगे आज शिकतात आणि ज्या प्रकारे हो हिंग पावस पडटा म्हाजाळेत तर त्या शाळा ही कन्न भिंत कोसळून पडटली हे सांगू शकना. आज ह्या 150-200 भुरग्याले जीवन धोक्यात आसा. तशें म्हण आमी आज माननीय ह्या शाळेचे युनियन हायस्कुलाचे हेडबाई हेंच्या कडेन वचून जर आमी विचारपूस केली तर हेडबाईन उडवाउडवीची उत्तर दिली आमकां. हांवें मॅनेजमेंटाक कळयला, मॅनेजमेंट पळयतले, हे करतले ते करतले अशी उलटी सुलटी उत्तर दिली. मॅनेजमेंट ह्या पावसात खंय न्हिदला, मॅनेजमेंट खंय आसा हे परमेश्वराक खबर. मॅनेजमेंट जर शाळेचे हिंग अस्तर आशिल्ले तर ह्या शाळेचे हे 4 जर नळ पयलीं घालता आशिल्ले, जे पडचे पयलीं 4 नळ घालता आशिल्ले तर शाळेची आज वणत वाचता आशिल्ली. आज हांव प्रशासना कडेन मागणी करता की तेणी हेजेर ताबडतोब लक्ष घालून घेवन त्या आशिल्ल्या 150-200 भुरग्याले जीवनाचे विचार करचो अशें हांव नम्रपणे आनी कळकळी विनंती करून घेवन प्रशासनाकडे हांव विनंती करता. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान,
24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. 80 घाटात डोंगर कोसळणं, वाहनाची येरादारी थांबली. जोयडा सदाशिवगड बेळगाव राजमहामार्गावर आज सकाळी 80 घाटात दोन्ही बाजून डोंगर कोसळलेल्यान वाहतूक तात्पुरती ठप्प झाली. एक आठवड्याच्यान सतत पावस पडूक लागल्यान डोंगर कोसळू लागला. कारवारच्यान जोयडा मार्गान दांडेली, बेळगाव, धारवाड हांका जोडतो हो महत्वाचो महामार्ग असून गेल्या वर्साक हिंगा मोठो डोंगर कोसळलेल्यान सुमार 1.5 महिने येरादारी पुरायपणान बंद जाल्ली. एक आठवड्या पयले ह्या जाग्यार मोठ्या प्रमाणात फातर पडिले जाल्यार सार्वजनिकांन साफ करून वाहतूक सुरळीत केली. जोडा तालुक्यातल्या बापेली हिंगा पुलीस चौकी उभारील असून कारवारा कडेन वयच्या वाहनाक येल्लापूर मार्गान घेवची सूचना दिली. रस्तो निवळ करचे काम चालू आसा अशें जिल्हा प्रशासनान सांगले. जाळात शिरकून मरण यातना भोगच्या 2 कासयेक स्थानिक मच्छीमारांनी दिले जीवनदान. कारवारच्या देवबाग समुद्र किनाऱ्यावर आज सकाळी 2 कासय एक नायलॉनच्या जाळ्यात शिरकून समुद्रातल्यान त्या जाळासकट येऊन गाभीतवाडा समुद्र किनाऱ्यावर येऊन लागले. हे पळोवन तिंच्या स्थानिक मच्छीमारी युवकान त्या दोन्ही कासयेक त्या जाळ्यातल्यान सुरक्षित सोडून काढून तेमकां परत समुद्रात सोडून जीवदान दिली घटना घडली. अरंदारी पावसात त्या जाळ्यात सापडलेल्या कासयेक स्थानिक युवक रितेश जुवेकर, प्रज्योत कुमटेकर, अमित जुवेकर, नित्या जुवेकर, सुरेन कोळंबकर, विघ्नेश कोळंबकर, प्रशांत हेमी या कार्यचरणीत भाग घेऊन एक मानवीयता दाखवली. मोबाईल साफ बघून मोबाईल घे माझे. हॉटेल प्रीमियर हॉलात भारतीय जनता पार्टीचे महिला मोर्चा प्रशिक्षण वर्ग कार्यक्रम. कारवार भारतीय जनता पार्टीच्या उत्तर कन्नड जिल्ह्याच्या महिला मोर्चा प्रशिक्षण वर्ग कार्यक्रमात जिल्हा उस्तुवारी सचिव श्री कोटा श्रीनिवास पुजारी आणि विधान परिषद सदस्य गणपती उळवेकर यांचे बरोबर आमदार रुपाली एस नाईक यांनी सहभाग घेतला. कारवार हिंगा हॉटेल प्रीमियर हॉलात झालेल्या कार्यक्रमात उस्तुवारी सचिव श्री कोटा श्रीनिवास पुजारी यांनी सांगले की समाजातल्या तळागाळातल्या व्यक्तीक देशातले सर्वोच्च पद दिवचे हे फक्त भारतीय जनता पक्षाकच शक्य असा. आज खरा यशवंताकच पुरस्कार मिळतात. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हेमी जायती योजना चालीक लायलात. ती योजना सगळ्या लोकांपर्यंत पावू जाय. महिलांच्या कर्तृत्वाची तेमी प्रशंसा केली. पक्षाचे तत्वज्ञान, विचारधारा, कार्यकर्ते, संघटना या विषयाचेर तेमी उलयले. आमदार रुपाली नाईक हेमी सांगले की शिकचे ही निरंतर प्रक्रिया असा. आयुष्यात आम्ही सदा किती तरी नवीन शिकतात. भाजपात आमकां जागरूकतेन आणि हुशारेन काम करचे पडटा. हे प्रशिक्षणाद्वारे आमकां शिकूं मेळटा. प्रत्येक कार्यकर्त्यान अथक परिश्रम घेऊन पक्षाचो विकास केलो आसा. प्रशिक्षणात दिल्ली माहिती प्रत्येक विषयासाठी भरवून दवर जाय. हे आमकां वारंवार लक्षात दवरच्याक मदत करता. तशेंच प्रशिक्षण यशस्वी करसाठी शिस्त पाळू जाय अशें आमदार रुपाली एस नाईक हेमी सांगले.
ಉಪಕಾರವನ್ನು ಪ್ರತಿನಿಧಿಸುತ್ತದೆ. ವಂದೇ ವಂದೇ ಬಿಜೆಪಿಗೆ ಬಿಜೆಪಿಗೆ ISO 9001-2015 सर्टिफाईड कंपनीचे मजबूत आणि टिकाऊ शक्तिवर्धक सोलार प्रोडक्ट्सचे अधिकृत विक्रेते ओम शक्ती इंडस्ट्रीज, काळबादेवी कॉम्प्लेक्स, राष्ट्रीय महामार्ग, देवबाग रो, सदाशिवगड, कारवार. आमच्याकडे मेळटा सोलार ऑटो रेटिंग सिस्टम ETC अँड FPC मॉडेल, सोलार स्ट्रीट लाईट सिस्टम, सोलार होम लाईट, रूफटॉप सोलार सिस्टम, ऑफ ग्रिड सोलार सिस्टम, हीट पंप, सोलार इन्व्हर्टर, सोलार बॅटरी, सोलार पंप, सोलार फेन्सिंग अँड ब्लिंकर. आजच भेट द्यात आणि खात्री करात. ओम शक्ती इंडस्ट्री, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 9822131491. कुमटा बस स्टँडाच्या आसपास गटाराक झाकण घाल मानवीयता दाखयले सूरज नाईक सोनी. कुमटा बस स्टँडाच्या आसपास गटार वयल्यान उगडे आशिल्ल्यान सार्वजनिकाक संकटाचे आव्हान आशिल्ले म्हण कुमटा बस स्टँडाच्या रस्त्या गटाराचे स्वतः खर्चान झाकण घालून सगळे गटार धापून सार्वजनिकाक व्यवस्था करून दिल्ले श्री सूरज नाईक सोनी हेमी सार्वजनिकाक एक समाजकार्यान प्रेरित केला. या कामाबद्दल ऑटो रिक्षावाले आपल्या कॉल करून विनंती करताले म्हूण आपल्यान ही समाजसेवा केला अशें तेमी ह्या वेळार आपले मत व्यक्त केले. ಕುಮಟಾ ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಹೊಸ ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಮುಂದಿದ್ದೀನಿ. ಈಗಾಗಲೇ ನಾ ಹೇಳ್ದಂಗೆ ಅವಾಂತರ ಆದಂಥ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಇರ್ತಿದೆ. ಇಲ್ಲಿಯ ರಿಕ್ಷಾದವರು ನನಗೆ ಬಂದು ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಮಾಡಿದ್ರು, ಭಾಳ ಹದಗೆಟ್ಟೋಗಿದೆ ವ್ಯವಸ್ಥೆಯಲ್ಲೆಲ್ಲ ಹೊಂಡ ತುಂಬ ಆಗಿದೆ ಅಂತ. ತಕ್ಷಣ ನಾನು ನನ್ನ ಆತ್ಮೀಯರಿಗೆ ಮಿತ್ರರಿಗೆಲ್ಲ ಹೇಳಿ ಒಂದು ಲೋಡು ತುಣಗಲ್ ತರಿಸಿದೆ. ಮತ್ತು ಮುನ್ಸಿಪಾಲ್ಟಿ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ನಾನು ಫೋನ್ ಮಾಡಿದೆ, ತಕ್ಷಣ ಸ್ಪಂದಿಸಿ ಅವರ JCB ಕಳಿಸ್ಕೊಟ್ಟು ನಾನು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕುಮಟಾ ಜನತೆ ಪರವಾಗಿ ಆ ಮುನ್ಸಿಪಾಲ್ಟಿ ಸಿಬ್ಬಂದಿಗಳಿಗೆ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಯಾರು ಸ್ಪಂದಿಸಿದ್ರು ಅವರಿಗೆ ನಾನು ಧನ್ಯವಾದ ಹೇಳ್ತೀನಿ. ಮತ್ತು ಇದು ಹೊಂಡ ತಾತ್ಕಾಲಿಕವಾಗಿ ಮುಚ್ಚುವಂಥ ಪ್ರಾಮಾಣಿಕ ಪ್ರಯತ್ನ ನಾವೆಲ್ಲರೂ ಸೇರಿ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಆದರೆ ಎಚ್ಚರಿಕೆ ಕೊಡ್ತೀನಿ, ಈಗಾಗಲೇ ಡಿಪೋ ಮ್ಯಾನೇಜರ್ಗೆ ಹೇಳಿದ್ದೀನಿ 3-4 ದಿನದಲ್ಲಿ ಅದು ನೀವೆಲ್ಲರೂ ಬಾಕಿ ಮುಚ್ಚಬೇಕು ಅಂತ. ಮತ್ತು ಈ ರಸ್ತೆಗಳಲ್ಲೂ ಮುಚ್ಚಬೇಕು. ಮುಚ್ಚದೇ ಇದ್ದರೆ 3-4 ದಿನದಲ್ಲಿ ಮುಚ್ಚದೇ ಇದ್ದರೆ ನಾವು ಮುಂದೆ ಏನು ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತ ಮಾಡಿ ತೋರಿಸ್ತೀವಿ ಹೊರತು ಮತ್ತೆ ಯಾರಿಗೂ ಕೈಕಾಲು ಹಿಡಿಯೋದು ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಮಾಡೋದಿಲ್ಲ. ಯಾಕಂದರೆ ನಾವು ಬೇಸತ್ತು ಹೋಗಿದ್ದೀವಿ, ಇಲ್ಲಿ ಅವ್ಯವಸ್ಥೆಯಲ್ಲಿ, ಇಲ್ಲಿ ಜನಪ್ರತಿನಿಧಿ ನಿರ್ಲಕ್ಷ್ಯದಲ್ಲಿ ಬೇಸತ್ತು ಹೋಗಿದ್ದೀವಿ. ಇನ್ನು ಮಾಡಿ ತೋರಿಸ್ತೀವಿ ಅನ್ನಿದ್ರು ಅಂತ ಈ ಸಂದರ್ಭ ಹೇಳ್ತೀವಿ. आमगेल्या वीक्षकाक एक खुश खबर. आजच्यान कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर कोंकणीतले वाड वडिलाले ग्याद म्हणल्यार मणी ते आमी या बातमेच्या अखेर प्रसार करतले. या पूर्वजाला ग्यादाचो अनुभव तुमकां व्यवहारात खंय ना खंय अनुभव येतलो. तुमगेलो अभिप्राय जरूर कळया. जय कोंकणी. आयचो ग्याद घर जाल्यार जळू, पोर मागेल खेळू. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.